से नुरावा, यही मेलवा में से नुरावा मोरे हेराई गइले बाबा, मेलवा में से नुरावा ए बाबा। सुबह आंचल फैला कर बाबा, अरे बाबा हमार मरद हमार बेटा ये रला बाबा, कैसे खाली हाथ घरे जाई हो बाबा। 3 दिन को छुट्टी लेके हमार सुहाग घरवा आई रला, आंख में आंसू बा रोवत बा, रोवे सीना फाटे दुखवा से छतिया, विधाता हमके कैसन विपतिया, सुख के सगरवा सुखाई गइले बाबा, सुख के सगरवा सुखाई गइले बाबा, से नुरावा मोरे हेराई। भैया प्रमाण मिलता है कि बहुत खोजने के बाद रात 10 बज गया, बहुत लाशें मिली, बहुत सारे लाश चिथड़े चिथड़े हो गए, लेकिन शीला का न मर्द मिलल न बेटवा मिलल। फौज के लोग आए, कहे बहन लाश मिलेगा तो लाश पहुंचा देंगे, अगर जीवित मिलेंगे तो जीवित पहुंचा देंगे। आखिर पगली का दासा बना के भैया घरवा से बेटवा अब मर्द के लेके चला रहे, लेकिन खाली आज छोटका बेटवा और छोटकी बेटी के लेके पहुंचल। जब लेके घरे पहुंचल, आप लोगन बतावेला भैया, चाचा लोगन बतावेला कि दुनिया में जवान भाई मुजालन, जवान बाप मुजालन, जवान माई महतारी मुजाला, चाहे केहू मुजाला, आदमी जे मर जाला तो आदमी करेजा पर पत्थर रख के संतोष करेला। मरल संतोष है, लेकिन हेराइल संतोष जे मर गई तो उस संतोष है भैया, लेकिन जे हेराइल, जैसे कांटा रहे के गड़ेला करकेला, वही तरह हेराइल आदमी करकेलन कि जियत होयन कि नहीं, जियतो होयन तो कवना बेस में होयन, कैसे होयन। ये बाबू घर पे आते हैं और रोते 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 1 दिन 2 दिन 3 दिन 4 दिन 5 दिन बीतल, गांव भर को लोग जुट के कनसीला करे, उतना लोग मारल गए न मर गए, तोरो मर्द मर गई हुई। हिंदू धर्म में रीति रिवाज हसीला कि मरला के बाद अगर काम क्रिया ना होला तो आत्मा भटकेला, काम क्रिया कर दसीला। आखिरकार हो बाबूजी लाश नहीं मिली, लेकिन पुतला बना करके अपने फौजी सैया और अपने बेटा को अंतिम दाह संस्कार कैलस, अंतिम काम क्रिया कैलस। पंचो धीरे धीरे समय कितना बीतल, 10 बरिस। तो 10 बरिस तो समय बीतल, तब मिलवा में जब लइकवा गई रहल, छोटका जन बाँचल रहल, ओकर उम्र कितना रहल, 10 बरिस। 10 आ 10 20, आ लइकिया के उम्र 6 बरिस रहल, तो 10 आ 6 अब तो जवान हो गए लोगन। घर में रहलन, लाश ना मिलल, जियत ना मिललन, सरकारी सुविधा का मोहताज हो गए। घरे न लाशे मिलल न कुछो मिलल,
लपाटा घोषित में घरे कोनो सुविधा ना पहुँचल, अकेले कमासुत रहना, जौन परिवारवा बढ़िया से चलत रहल और परिवारवा बिखरे लागल। यहाँ तक समय आ गल हो पंचों कि उस शीला फौजी के औरत शीला के अब दूसरा घर में जाके चौका बर्तन करे के पड़ल, तब जाके घर को रोजी रोटी चले। जवान हो गई, 20 बरिस का लड़का 16 बरिस का लड़की कपार पे है, धीरे धीरे 10 बरिस का दिन बीतल। एक दिन लड़का कहीं से आवत रहल, माई के रोवत देखलस चौकट पर। माई से पूछलस, माई तोर तबीयत खराब है का? माई कहलस, ना बेटा। ये माई तोर तबीयत नहीं खराब, केहू कुछ बोल सका? कहलस, ना बेटा तोर तबीयतो नहीं खराब, केहू कुछ बोललो नहीं, रोवत काहे बाड़ी? कहलस, पुराना कुछ बात ऐसा याद आ गया कि रोवे लगली। बेटा से बताओ माई कौन बात है? कहलस, हे बेटा 10 बरिस पहले तुम्हार बाबू जियत रहला ना, तुम 2 भाई रहला, हमन दोनों पति पत्नी सपना देखले रही जा कि 2 भाई में एक भाई के तो फौजी जरूर बनावल जाए। लेकिन ये बेटा वही मिलवे में एगो बांग हमार कट गई, तुहार भैया पता न मर गई, हेरा गई, का भइल पता ना चलल। एक आँख के आँख ना कर जला बेटा, बुढ़ौती के इकलौता सहारा हिया, बुढ़ौती के इकलौता सहारा के फौज में कैसे